करके राजेश भैया के उद्बोधन सुनो, आदरणीय राजेश भैया जी। बोलो भक्त माता कर्मा की, दानवीर भामाशाह की, राजीव माता की, साहू समाज की। आज हमर देवकर परिक्षेत्रीय कर्मा जयंती समारोह एवं भक्त माँ कर्मा मूर्ति स्थापना के कार्यक्रम में मुख्य रूप से उपस्थित हमर जिला के अध्यक्ष आदरणीय श्री गेंदा राम साहू जी, हमर भाई दीपक साहू अभी अभी से, आदरणीय सुनीता हीरालाल साहू जी, उमाशंकर साहू जी, हमर नारद भैया अभी सब चीज ला बोल के गिस, आदरणीय छेदीलाल जी, उमाशंकर जी, आदरणीय पीआर साहू जी, जितेंद्र साहू जी, कविता साहू जी, आदरणीय केशव साहू जी, आदरणीय दिनेश साहू जी, नंदू साहू जी, यहाँ उपस्थित समाज के जम्मो हमर जतका बैठे अतिथिगण, यहाँ के जम्मो हमर पदाधिकारीगण, सामाजिक बंधु, महतारी, बहिनी, दीदी मन, मोर युवा साथी मन, छोटे छोटे बाल गोपाल मन, बहुत बढ़िया मंदिर के स्थापना आप मन करे हो, एकर लिए मैं सबसे पहले बधाई देत हूँ। और ये एक संदेश, समाज शनैः शनैः विकास के ओर बढ़त हे। आज भक्त माता कर्मा के जयंती के आप सब ल बधाई देत हों। आप सब जानत हो कि हर साल पाप मोचनी एकादशी के दिन हमन भक्त माता कर्मा के जयंती मनाथन। पूरा विश्लेषण हमर नारद भैया बता रहे हैं कि भक्त माता कर्मा कैसे कैसे समाज ला उबारे बर, आगे लाए बर का का करथे। एक व्यक्ति होथे जो पैदा लेथे, अपन जीवन जीथे और ऊपर चले जाथे। एक व्यक्ति होथे जो कुछ समाज के सेवा में, कुछ धर्म के काम में आगे आथे, और एक जो होथे जो जीवन में अवतरित होथे और अवतरित होके बाद समाज के उत्थान में, समाज के जो हमर पिछड़े रहिथे, ओमन ला आगे कैसे ले जाए, ओमन मन ला सम्मान कैसे देवाए जाए, ओकर लिए वो त्याग, तपस्या और कतेक कष्ट सहिथे, वो देवतुल्य होथे। वो हरे हमर भक्त माता कर्मा, जो यहाँ अवतरित होइस, जन्म लीस और तेली वंश के वो उद्धार करिस, तेली वंश ला आगे बढ़ाए के काम करिस। तो मैं भक्त माता कर्मा ला प्रणाम करत हों। साथ ही साथ आप सब ला ये कर्मा जयंती के बधाई देते हुए भगवान माता कर्मा से प्रार्थना करत हों कि आप सबके परिवार में उत्तरोत्तर उन्नति दे, आप सबके परिवार में सुख समृद्धि आए, आप सब स्वस्थ रहो और गांव के विकास, परिवार के विकास में आप सब आगे आओ। ये मोर माता कर्मा से प्रार्थना है। साथ ही साथ भैया मन इशारा इशारा में कहि दे कि कैसे करना है। चुनावी मंच नो है, राजनीतिक मंच नो है, लेकिन समाज के बेटा हो, समाज के लइका हो, आप सबसे मैं निवेदन तो कर सकता हूँ। कभू देख दे। जैसे आप सबके मया दुलार और आशीर्वाद से हम धीरे धीरे आगे बढ़े हैं। हमू आपे टाइप के किसान के लइका हैं। मोर गांव यही ब्लॉक में है, बेरला ब्लॉक में। वो कहीं कुछ बोले तो लोग। ये साजा ब्लॉक में आते हैं, है ना? ये बाजू में बेरला ब्लॉक है, इधर बोरिया है, ज्यादा दूरिया नहीं है बेरला का ना। बोरिया गांव के रहवैया हूँ। बोरिया और नेवनारा में हमरो खेती खार है। बोरिया पैतृक गांव है और पुराना गांव आपके क्षेत्र हरदास, हरदास में हमर दादा मन रहत रहिस हे। ओकर बाद में चेचक वेचक आइस ना, तो गांव छोड़ के बोरिया में बसे, तो आपे क्षेत्र के लइका एक वंशज हमू है। जैसे भक्त माता कर्मा के वंशज है ना, तो वैसे साजा वो बेरला ब्लॉक के बेमेतरा जिला के रहने वाला लइका हूँ मैं। और यहाँ निकल के आप मन के आशीर्वाद से आज पार्टी ह अतेक बड़े मौका दे हे, कांग्रेस पार्टी ह, जेमे आप सबके आशीर्वाद अउ ये हे, तो मैं आप सब ला पहली प्रणाम करत हूँ, आप सबके आभार व्यक्त करत हूँ कि आप मन के आशीर्वाद से ये अवसर मोला मिले हे। अब जैसने अवसर देवाए हो मोला, वैसने संग दे के आने वाले समय में भी आशीर्वाद दूहू अपन लइका ला, अपन बेटा ला, अपन भाई ला, अउ आशीर्वाद दे के आगे बढ़ाए के काम करहूँ। आप सब ला प्रणाम करत हुए, आप सब ला फिर से बधाई देत हुए मैं अपन वाणी ल विराम देत हूँ। धन्यवाद। जय हिंद, जय छत्तीसगढ़। बोलो भक्त माता कर्मा की जय। जोर से लगाओ नारा। बोलो भक्त माता कर्मा की जय, दानवीर भामाशाह की, राजिम माता की, साहू समाज की। धन्यवाद। बहुत धन्यवाद राजेंद्र भैया। एकर पहले आप केंद्रीय मर्यादित बैंक दुर्ग के सम्माननीय अध्यक्ष रहे हो। आपके यहाँ सामाजिक काम के साथ साथ आपके यहाँ जाना होय, कोई भी काम ला लेकर के हम दुर्ग में ये हैं, तो आप